जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल में। संगवारी हो, आज मैं कहाँ जात हूँ, आप मन ला दिखाहूँ। वैसे तो आप मन ला बता ही देत हूँ कि मैं आज शादी में जात हूँ, इतना फुल तैयार वैयार होके। कैसे दिखत हों, कमेंट करके बताहू। अउ संगवारी हो, अगर आप मन नया हो मोर वीडियो में, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर दहू, लाइक कर दहू, शेयर कर दहू। अउ संगवारी हो, बने रहो वीडियो में, आगे मैं दिखाहूँ कि मैं कौन गांव जात हूँ अउ कहाँ जात हूँ अउ कौन सा सहेली यहाँ जात हूँ, काकर शादी है। तो संगवारी हो, बने रहो वीडियो में, मैं आप मन ला दिखाहूँ। तो संगवारी हो, हमन अपन घर से निकल गए हन। ये दे हमर मोहल्ला के दुकान वगैरह। अउ ए दे मोर चुन्नू मुन्नू मन कैसे दिखत हे। बाबू देख तो रे, बाबू, बाबू इधर। अउ ये कैथी, मैं हाँ। अउ संगवारी हो, आप मन ला एक बात बोलना है कि मतलब, कौन कौन ला हमर लव स्टोरी सुनना है, हमन कैसे शादी करे हन, कहाँ मिले हन, अउ पहली कहाँ रहत रहे मैं हा। अगर जे मन इंटरेस्ट हो सुने बर, उमन ह कमेंट करके बताहू कि हाँ, हमन ला सुनना है करके, त मैं आगे दूसर वीडियो में बताहूँ कि मतलब कैसे मिले हन, कहाँ मिले हन, कहाँ रहते हन अउ कैसे शादी करे हन, सब ला आप मन ला बताहूँ। त कमेंट करके बताहू आप मन ला, अगर सुनना चाहू त। संगवारी हो, हमर गाड़ी चालू होगे, अब हमन जावत हन पटेरिया शादी में। इस साल के मतलब शादी के होए बाद दे ना, मैं हा मुश्किल से एक ही दो शादी गे हों, त मोला तो याद भी नहीं है अच्छा से कि शादी के बाद में काकरो शादी में भी गे हों। पहली शादी हरे शायद, मतलब जेकर यहाँ मैं जात हों। तो संगवारी हो, बने रहो मोर ब्लॉग में। ये हरे हमर कवर्धा। संगवारी हो, कुछ देर में हमन अपन मोर सहेली यहाँ पहुँचने ही वाला हवन। वैसे तो कवर्धा से बहुत लंबा है। बोर लग गे रहिस हे थोड़ा जात ले। अउ बाबू मन भी सो गे रहिस हे भी। तो संगवारी हो, अभी ना दशरंगपुर पहुँचे हन, अउ दशरंगपुर से कौन कौन हो कमेंट करके बताहू। बिरकोना, दशरंगपुर, अउ कहाँ कहाँ है जी? पनेका भी निकल गे, अउ अभी बेमेतरा पहुँचने वाला हन कुछ देर में। तो बेमेतरा से कौन कौन मोर वीडियो देखथो, कमेंट करके बताहू। तो बने रहो ब्लॉग वीडियो में, मिलवाहूँ अपन सहेली से, जेकर शादी होत हे ओकर से भी मिलवाहूँ। तो संगवारी हो, मैं आ गया अपन सहेली यहाँ, आप मैं दिखाहूँ मोर सहेली यहाँ शादी ला एकदम एक्साइटेड रहे आए बर। मोर शादी के बाद पहला शादी हरे, जहाँ मैं एंजॉय करे बर आहूँ, है ना बाबू? हाँ बोलो, हाँ बोल, हाँ बोल। दिखाना मत तोर शकल ला। अब हमर घर आए संगवारी हो, तो वीडियो ला लास्ट तक देखो, ठीक है? और वीडियो अच्छा लगी तो दीदी के वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर करो, ठीक है? इंस्टाग्राम में देखथन करके सब झन। फिर जीजू साली के खातिरदारी चलत हे। बाबू मन धनिया बोदे हे घर के। ये शादी के माहौल। ए हरे मत, इतना सुंदर का करत हे, कंकड़ मत झुरत हे। एती आ दीदी, एती आ दीदी, एती आ, एती आ। कौड़ी औड़ी खेल रहे, लगत हे हमन लेट हो गए देखे बर। हाँ, एती वाले सबसे लास्ट। ए दे हमर भैया। जेकर वो भाभी शादी। कितना सुंदर दिखत। तोर से सुंदर नहीं है। या। ए मधु, अब फालतू बोला डाल देते बीच में। अरे। लेट नहीं हो रहे हैं, मतलब। बोलो क्या? ये दे। हाँ, एक बार जीत दिस। ए, सात बार वाला है ना महाराज? हाँ। एक बार क्यों जीत गई है ना भाभी है। केना जाएगा कल? नहीं, बस। बिदाई बात है तो छोड़ दे। देख लेबे, देख लेबे। ए, ए, ए। अभी छह बार बचे हैं। मिल गे, मिल गे, मिल गे, मिल गे। घुमाए करना महाराज मन पा जाथे। छह बार के चलथे ये रसम ह। और लास्ट में पाथे ना, ओकरे राज चलथे बोलथे, मतलब ओकरे इशारा में। हाँ, घुमाए नहीं ओकर हाथ ह। पहली ले हार मानत तो कोन काय करही? हैं? संगवारी हो, एला का नियम कथे, मैं तो नहीं जानों पहली। दबा, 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 दबा। ए दे, दे हार मान गे रे। बिचारी नान चलई का कते यार? ए मधु, एला कौन सा बोलथे, का बोलथे? एला का बोलथे माँ, का खेलत हे? चुकिया। चुकिया। हाँ, चुकिया वाला। चुकिया हार जीत खेलत हे दीदी। चुकिया में दबाए वाला, चाउर भर के। दबा, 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 ए दिगा। तो कैसे होही त जीतही? बराबर होथे महाराज। ओ हा करही तो, मतलब नियम हरे दीदी। हाँ। हाँ, शर्मा गई का? ओंकार दी मम्मी आ गई का? अब ना भैया के पारी आ गई। अब लड़का के पारी आ गई। देखो संगवारी हो, एकदम एक बार एक हाथ रहिथे, ओकर दोनों हाथ रहिथे। देखो दबा के धरे हवय, तब बिचारी खींच नहीं सकत गा। खींच नहीं, नहीं बिचारी भाभी है। YouTube channel. बता दीदी, तो चैनल के नाम बता। प्रियांशी रेशमी। नंबर से नहीं। आगे पीछे नंबर नहीं है, बोलो दीदी। नहीं, 2811। 2811। लोमी, वो देखो। दबा दी रे। ए रे। निकाल, निकाल, निकाल। ए, ए, ए। ए, दे, दे। खींच, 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 खींच। ए दे, एकदम दबा दी वो बेचारी। तो भाभी जीत गई। आराम से कर, हाथ छुला जी। संगवारी हो, अति एकदम भीड़ रहिसे, तो फिर बहुत गर्मी लगत रहिस, तो मस्त पंखा करा गए, मस्त ठंडा ठंडा हवा चला। ए दे मन ना भाभी मन के बहन हरे, मतलब एक झन भाभी हे, तेकर तीन झन बहन हे। फुल मस्त, इस साइड भीड़ हे ना, तो इस साइड मस्त खाली खाली हे, एक नंबर लगत हे। मधु मन के गांव एकदम सुंदर हे। बाबू मन के पैम्पर वैम्पर पूरा भर गे हे ना, तब थोड़ा चेंज वेंज करके आ ले लेन, ओकर बाद धर्म टीका होही, फिर ना हमन मस्त खाना वाना खा के अपन घर निकलबो। अभी तो जात हन गाड़ी कर पैम्पर वगैरह चेंज करे बर, लगत पूरा चौथिया ले बना गे। संगवारी हो, बने रहो हमर ब्लॉग वीडियो में, आगे देखे बर मिलही आप मन ला। संगवारी हो, मैं करे हूँ आज भाभी के मेकअप, कैसे दिखत कमेंट करके बताहू भाभी का। ए, लगत ना बहुत सुंदर, वैसे भी भाभी नेचुरल बहुत सुंदर दिखत रहिसे। और तो बस थोड़ा थोड़ा करे मेकअप का, ज़्यादा कुछ नहीं लगा हूँ, बस फेयर लवली और फाउंडेशन। और ना ये दीदी मोर बहुत बड़े फैन है ना दीदी। अरे, मैं तो वीडियो देखिए, बता दें तो चैनल ना। संगवारी हो, देखत हो कैसे खाए हे मधुआ, एकदम पतरी चाट के ऐसे लगत। मोर पतरी धोए नहीं लगे। खाना खाए कि नहीं खाए करके खा डले खाना वाना। अब एला देख, एला देखिए, पूरा पचा दी, इसलिए नहीं बोला। दे दे ना, मोला। कितना झन आए रहे चौथिया ले, सब झन चौथिया ले बैठे हे तेमन। अच्छा से दिखात हो, मौसी हे, मोर आवाज ला नहीं सुनात, कहत रहिस दिखा दे तो। ये हमर दो झन मौसी हरे, मधु के मौसी। अगर मोर चैनल को सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर दो। वीडियो में तब तक बाय बाय। आज के लिए बस इतना ही, काबर कि बहुत रात हो गई। तब हमन कल जाबो, सुबह आगे वीडियो नहीं बना सकूँ, तेकर सेती बस इतना ही है आज के ब्लॉग वीडियो। तो कैसे लगे संगवारी हो, कमेंट करके बताओ। बाय बाय।